करे तमांगे में मोबाइल नंबर लगातार हाथ धरे कि गोरी फूला झाड़ी बाड़ू पापा के पारी बाड़ू। आगे लड़का खातिर कहल जाई तो कि गोरी फूला झाड़ी बाड़ू कि पापा के पारी बाड़ू कि कच्चा कच्चा मारा तारुआ पियर भरात वाले कच्चा मारा तारुआ पियर भरात वाले अल्लाह बरात करे कि हमसे बात करे मांगे में मोबाइल नंबर लगातार हाथ धरे गोरी फूला झाड़ी बाड़ू पापा के रुकिए जरा केकरा के हे तरी करता रहो ओकरा के बोली बोली शर्माने की जरूरत नहीं। कौन अपना घर ले जेबा आंखें उसे के बा केकरा के बुला दे। अच्छा एक बात तो मानना पड़ेगा आप लोग शरीफ बहुत ज्यादा हैं। हाँ ऐसे शरीफ लड़का लोग रणवा रह जाला बिया हो ना होला तो जरूरत से ज्यादा शरीफ बड़ा लोग तो लोग कि गोरी फूला झाड़ी बाड़ू हरे पापा के पारी कि कच्चा कच्चा मारा तारुआ पियर भरात वाले कच्चा मारा तारुआ पियर भरात वाले। वाह एगो लड़की कितना दिन से एगो लड़की के रही मेरा में होगा सोचते रही आई लव यू कहो सोचते रही आई लव यू कहो चल तो सरले भागो गलती से ये जान टकरा गई हो गलती से ये जान टकरा गई हो गलती से ये जान टकरा गई हो गलती से करत इशारा बारू कहत नवारा बारू कहत इशारा अब भड़केलू कोइलो मजा पियर भरात वाले कच्चा मारा तारुआ पियर भरात वाले। एगो नचनिए खातिर एगो नचनिए एगो नचनिए खातिर कनिया बुलाई रे कनिया कि हमके पटावेला तू फूलावे से हमार अब चला के रसगुल्लावे से। सुने हैं ना गाना पवन जी का बहुत बड़ा हिट गाना है कि हमके पटावेला तू फूलावे से मारो चला के रसगुल्लावे से। पियर भरात वाले कच्चा कच्चा मारा तारुआ
चलिए अच्छा लगा